संसार तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनातूनय म्हाका सांडीत की एका वय नेणट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना सांडीत की एका वय नेणट्या बाळाक आपल्या आवय सांडी तरी हांव सांडी सोना हांव सांडी सोना हो संसार तुका सांडी तरी हांव सांडचो ना तुका हर मनीस तुका करिताना तरी अनातूनय म्हाका Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Naman Maria Kupen Burle Sumit Je Sangata Sriam Vidatu Sudev and Srivim Port Je Kushiti Jesus Maria Rachame Amapya Gati Vinadikar Atanyam Chamana Jagayame Mahimo Bapa Kani Putra Kani Pavitra Tmya Dashadi Tashi Satani Sada Sarvatame Imocha Jesu Tanjipatam Namochi Yengoda Chaujane Yamkanivar Some Sarnya Sarkan Tujika Kurtichi Adigas Asल्या Sargar Vanpai Sasna Sovishev Sarve Sporatmika Labai Ani Nirantar Prakash Tiche Pankai Sasna Sovishev Sarve Sporatika Labai Ani Nirantar Prakash Tiche Pankai Mister Sumia Jesuच्या मस्तकार घंट्या समोर पोचवशिता आमच्या बाप्पा सगळीच्या तुझे नाव पवित्र तुझे राज कार्य
तुझी खुशी स्वर्गात जाता तशी संसारात जा. सोदीस पडतो ग्रास जमकरी आणि आमची चुकलेल्या बक्षिता तसे आमची भक्ता आणि आमका ताळणे पडून दिलता वाईट असल्या निवार. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. देवाचे माये विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. देवाचे माये विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. देवाचे माये विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. देवाचे माये विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. देवाचे माये विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. नमानले कृपेने समिती जय संगता आणि आमच्या तुझे आणि सदैव मौज खुशीचे जेजो. महिमा बाबा गणिपता गणिप वेद्राज्ञा ये मोक्षाची सूट आमची वार्ता आमका बक्षी ये फळाच्या उजाडले आमका निवार समे सत्म्या सर्गन तुझी काकुळटीची अधिगत आसल्या सरकार वन पाय ससना सुविशी सर्वेस पराधिकारा भय आणि निरंतर प्रकाश तिचे भागय ससना सोविशी सर्वेस पराधिकाला भय आणि निरंतर प्रकाश तिचे भागय. सुनिधीची कालवाट पुरवाट करूया आमच्या दिसून येता आमच्या कपाल सरकींच्या गेला होळीचा आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची भक्ता बोगस आनी आमकां ताळमेळ पडोवंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरे सुमिते समता स्त्रियांचे सुसुरे वन सेविंग गॉड भगवंती विनय वाचवे नम भक्त्या गाते विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरे सुमिते समता स्त्रियांचे सुसुरे वन सेविंग गॉड भगवंती विनय वाचवे नम भक्त्या गाते विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरे सुमिते समता स्त्रियांचे सुसुरे वन सेविंग गॉड भगवंती विनय वाचवे नम भक्त्या गाते विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन. नमान मरिये कृपेन बरे सुमिते समता स्त्रियांचे सुसुरे वन सेविंग गॉड भगवंती विनय वाचवे नम भक्त्या गाते विनती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळी आमेन.
नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे नमन मरिये सुपेंद्रले सुमिले सनता श्रीयामिते सुसरे आनंदेवी पौर्णे भगवती मरिये जपचुमे अपकिया जाति विनदिकर अतार्यम चामर नजगलियामे महिमा बप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या सारे सदानी सदा आमेन आमची पारकांका बक्षी कडाच्या उजाडले गाडीवर समे सत्म्या सटन तुझी काकोटीची अधिकर आसऱ्या सदारोन पाय दैत्य जतनादान नायकाने बोलीचे बोलीने मोगाची सत्रांचे चर्चा केली आज देखुताम ते मोगाची दुकान देव तिथं मोकळवार केली तेगीचे सुस्तिका दिवली पुन्हा येऊन तो निभाग तिचा पोगे मागण्या निर्जी सूर प्रवासाचे साले बरमणे माती वर्षा पहिले ज्या इगतीच्या इमराती असा त्याची गदार होतो तिचा उत्सव जाऊन दी त्याची सुट्टीचा पोहोच मागल्या तुम्ही ते सुवित्रा विलास करूया तुम्ही म्हणा कष्ट पुस्तकेनं तुम्ही मजेत तुम्ही या वजन ववे केल्यानं तुम्ही मजेत तुम्ही या औरंगा विचारली करा ज्या आमच्या बहिणींनी तिच्या जिन्याचे वजन ववेले तिथे पिढीचे कष्ट तिने सुचले आणि तिने तिथे बापाच्या दिवस गेला तर समयातील सुमित्रां गायन करणे त्या मधनाच्या रीतीने भाग्य करूया कष्टा केल्यानो येया वसन भोगतेल्यानो येया दिलो विशेष भाव तुमका कष्टा केल्यानो येया वसन भोगतेल्यानो येया दिलो विशेष भाव तुमका सरकार सोनिया कसे तोलो करून ताची स्तुती ताचे करून तस्वातलो नियान ताची गती
प्रार्थूया. सर्वेस्पर तुमचे सवे असो. सर्वपदवीधर आणि ससनाच्या देवा, आमच्या बहिणी विना देशाच्या आत्म्या या संसारातलं बाई सरळ ते फरमाईले. या संसारी तिथे मी सांगू शकतो संसार समोर तिथे ससी नाही द्या. टिका संगीतच्या गोपान तू स्वीकार कर. तुझ्या भक्ताची सांगातील टीका कर. पुनर्जीवन पडचे भाग टीका पव कर. तुझं महामार कर. तुझी येताना राज करताय ससनाच्या ससना. या आमच्या टिचेरीच्या या बहिणीच्या मरणावर तिथे कुटा मात्रने अति तिची संगती जे सगळं अभिमानी दुकानासाठी तुझ्या बऱ्यापणे जी नाम धरून ती गेल्या लुकेस कुट मागाने बुजवून पटवल्या. गो का कुठरा देवा बुजवले बापा तू सासणी मोगाने बदल देत आहे आणि मरणाचं खाडो जीविताच्या उजवाडात बदलत आहे. दुकान सुस्करतेल्या या बहिणीच्या कुटुंबाच्या सांगण्याचे तुझ्या मोगाच्या तुझ्या अभिमानाचे तुझी दया दिसतात. त्या दुःखाच्या कोणाला आमचा तो दिवा आहे. आमच्या बहिणीचे सगळीचे दार उघडली आणि आम्ही संसारात अजून असाव की बाबा उत्तराने एकमेका बुजवून दिसे गरज असे क्रिस्त सोय पवन तुझ्या सणाचा आणि आमच्या बहिणी बरोबर आणि सगळी सदा काठी होती क्रिस्त आमच्या सोन्यावर बी ससना काकुळतीची करे देवा आज मोर सरकार गेले आमच्या बहिणीचं विना देशाचं यत्न देवाच्या काकुलती समाधान विषय घेऊन दे. तुमचे सगळे असो देव बाप कृत आणि पवित्र पुरीचे आणि मग समय प्लास्टिक बात घालून दे.
सोम्या मुसो आसो सोपका सांग सोम्या कोणाक धरू When my way groweth clear, precious Lord, linger near. When my light is almost gone, hear my cry, hear my call, hold my hand. भागी भरवोसो जेसु मुसो रुकार्य कास्चा आनंदासो सर्गादायची हा बालदेवासो ताच्या रक्तांतून नितळ केल्लो
तुम्ही तिथे ते मॅनेजमेंटात जेना पोलिसां जेना सफाई श्री जाता Amen.
आमची
करता आमची बाबा तुमच्या नाम घेता तुझे राज संकल्प तुझी खुशी सगळ सदा तशी सुंदरांच्या आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे सभामुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्री आम्ही दर्शन सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे सभामुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्री आम्ही दर्शन सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे लमानमुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्रिया मित्र सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे लमानमुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्रिया मित्र सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे लमानमुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्रिया मित्र सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे लमानमुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्रिया मित्र सदैव आणि सदैव फळ आणि सदैव फळ लमानमुळे कृपेन भरले तुम्ही तुझे सगळ्या स्त्रिया मित्र सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे महिमा आणि पिता आणि पवित्र Amen.
Piandita, Tusade, Mansade, Pati, Angka
Jesus
बरवोसो जेजू मुसो युगायुगासो आनंदासो सर्गादायची Hello.
संसारांत
stand. I'm tired, I'm weak, I'm worn. Through the storm, through the night, lead me on to the light. Take my hand, precious Lord, lead me on.
ಬಿಡ್ತಾರೆ ಹೌದು ಕೊಡಬೇಕೇನೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಅಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಬರಬೇಕು आदित्य फुलामध्ये रानांच्या झाडामध्ये कणीच्या धातूमध्ये ईश्वराचं देणे जिजूच्या आमच्या बाप्पासाठी चार तुझे नाव तुझे राज सकते तुझी खुशी सरकार सरकार देशी नमांबरी पेंबडे सिंधुचे सगळता श्रीयांमध्ये सदी आणि सदी फोड तुझी खुशीची आमच्या समी आणि सुगंधराजी ख्रिस्ताची पुढे रगत आत्मा आणि देवकोण जिसूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये जिसूच्या कठीण कष्टांच्या कशामध्ये जिसूच्या कठीण कष्टाच्या कशामध्ये आमच्या
त्या गोष्टीला आमच्या
देवा
ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका हा पयले ससनाच्या बापा जिवीत तुवें दिले सर्गीच्या राजाक म्हाका आपयले ससनाच्या बापा जीवित तुवे दिले सर्गीच्या राजा माका आपयले केलोय माका वेळ जातच बापा आपून वेलोय माका मोगान गोपान तुझ्या उलो केलोय म्हाका वेळ जातस बापा आपूण
संवसाराक म्हाका हाडलोय व्हडा मोगान तुज्या कृपेन म्हाका भरले पवित्रत्म्यान तुज्या सस्नाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गीच्या राजाक म्हाका आपयलें पीडा तुवें केलें आवय बापाय दीव पोस म्हजो केलो कुडींत म्हज्या येवन पिडार तुवें केलें आवय बापायक दिवन पोस म्हजो केलोय सस्नाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गीच्या राजा म्हाका आपयलें सस्नाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गीच्या राजाक म्हाका आपयलें सस्नाच्या बापा जिवीत तुवें दिलें सर्गीच्या राजाक म्हाका आपयलें त्या फुलासोबत देऊन तुझो मोग कितें म्हूण प्रेश केली प्रत्येक शैक्षणीक संस्थांनी काम कर तुझ्या मोगाची रूच ताच्या तज्ञान उतरांकां असो पडलो आज आकाशांनी सगळ्या संवसारांत प्रसारण आसा मोगाची सूट येवसून सुलतानान स्वयं तुज्या शिश्यांक केलें आसता आमी ताका वखून दिता ताणें केल्ली सगळी सूट कितें आसा जाल्यार ताका बसून तुज्या राजान सूट वचचें वाट ताका आवडटा ताणें दिल्या मोगाक तुजी मौल्य सवार विद्यार्थी दिवन तिच्या उतरांनी करण्यात सभाजनाचे मोठे पडले त्या खातीर आमी तुका आज प्रत्येक सण तुजे कडेन लागून मागता आमी ताच्या कुटुंबाचेर कितें सांगता प्रत्येक सण तुज्या खातीर तिच्या समाधान तुवें हें ताका आपयलें आनी समजून काडल्यो आमच्या जिणेचो शेवट समजून काडली तुजे फाटल्यो तुका घालून ताका आवडटा सदांच तूं तांच्या संगत राव देशांच्या प्रत्येकाच्या प्रार्थना सांगा तिच्या समाधान तशेंच तांच्या कामात संतोष तृप्ती घराची सून ह्या बेगेन दिना आनी सेवा
बापाचे आणि पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे सर्वेस पॉल तुमचे सवे आसो मामा बहिणीनो तुमची बहीण वीणा देवानं तिका दिल्ले 9.5 वर्सांचे संसारी जिविताचे आपले देणे जियोनो करच्या दिसा संसाराक तिने आदेवस मागला सर्गींच्या राजाक बापा सशीन बापान तिका फाटी आपयला आणि ती गेल्या आणि आज हांगासर तिच्या संसारी जिविताच्या या अंतिम पयणांत तिका संगत दिवंक आणि तशेंच आमी तिका विदाय मागोवंक हांगासर संगत मेळ्ळ्या तिच्या देण्या बसत आमी देवाक अर्घां दिवया आणि तिचो आत्मो सर्गींच्या देवा बापाक समर्पण दिवया तसो बाप तिका संसारांत जिविताचे देणे दिल्लो सर्गींच्या राजांत ससण जिविताचे देणे दिवन निरंतर आपले मुखामोळ दिवचे देणे तिका फोव करून दी म्हणून तिचो आत्मो बापाक आमी समर्पण दिवया त्या आमच्या बहिणीच्या मरणा वरवीं म्हणजे संदेह मुलाची सर्व दुखेस्त साथ ह्या संदर्भाचेर तांकां आमी सुमयाचो आदार पाठोवन बुजावण म्हणजे बसत आमी पाठयता आनी सुमयांच्या सबुत्रांनी सुमयान कशें आमकां एकल्याक बुजावण दिवन धैर्य दिला म्हणालो कश्टांतल्यानो तुमी आनी वजन वगयतल्यानो म्हजे सरशेन येया म्हण आनी आज आमी ह्या कुटुंबाक त्यास सुमयाक समर्पण दिवया सुमी तांकां आदार दिवन दी धैर्य दिवन दी पयणांत संगात दिवन दी म्हणून तांचे पासून आमी मागून त्या आमच्या बहिणीच्या ह्या अंतिम संस्कारांत आमी वांटो घेवया कश्टांत पवित्र बापा सर्व पदवेदार आणि ससनांच्या देवा आमी तुका सरपडून प्रार्थिता तुजे साकरणी विणा डेस असो आत्मो ह्या संवसारांत तुजे सशी येवंक तुवें फरमायलें तिका उजवाडाचो आनी शांती समाधानाचो जागो फोव कर मरणांची दारां ती सुरक्षीत उतरून वचो आनी भक्तांच्या निवासांत आनी अब्राहमाक आनी ताचे संततीक बसयलेल्या मागीर प्रकाशांत ती आसूं तेज्या आत्म्याक कसलेच नश्ट जायना जावं मुखार व्हरतो तो पुनरुज्जीवनपणाचो आनी इनाम दिवचो दीस उदेतना तिका तुज्या भक्तां बराबर पुनरुज्जीवंत कर तिजे अपराध आनी पातकां बुगोस आनी ती तुजे सवय अमर जिवीत आनी ससनांचे राज जोडूं क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं आमेन. प्रार्थया काकुतीच्या बापा सर्व बुजावणीच्या देवा तूं ससनीक मोगान आमची जतन करताय आनी मरणाचो काळो जिविताच्या उजवाडान बदलताय दुकान संस्कारतल्या तुज्या साकरांचेर तुजी दयाळ दिश्ट घाल म्हण आमी कलतेपणी प्रार्थना सर्वेस्परा जातो आमचो आसरो आनी आमचें बळ या दुखाच्या काळोखान वेळा पातावन तुज्या मुखामळाच्या उजवाडाक आनी शांतीक आमकां उबार तुज्या पुतान आमच्या सुमयान आपूण मरून आमच्या मरणाचो नाश केलो आनी पुनर्जीवन जावन नवें जिवीत आमकां दिलें आमी ताची सशी दवाशी कर आनी अविनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यांतलीं सर्व दुखां पुसून वेतली थंय आमच्या भावा बहिणी कडेन आमकां एकवटाय क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं Serves por a ti.
सांपोनी म्हाका ओळखतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पयना तरी आसता सूर्यो तरी देवता मुझेर काळखे स्वप्नांतुस्को म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी सांपोनी म्हाका ओळखतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पयना तरी आसता शिवाशे सूर्यो तरी देवता मुझेर काळखे स्वप्नांतुस्को म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी
बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचे एक वर तुमचे सोबे आसो. क्रिस्त थंय मोगाच्या भाव भयणीनो, आमच्या मोगाचे बहीण विणा ह्या संवसाराची विसाक आ देवस मागून रचलेल्या रचणारा थंय वेता आसतना ताचे पासून मागच्याक आमी सुमेस्त ताच्या मोगाचे हांगासर या देव तेंपलांत सांगाता मेळ्ळ्या. जिबी जावन आसा देवान दिवचें एक वर्तें तेणें मोलादीक तेणें देवान तें आमकां दिलां ह्या संवसारांत बऱ्या रितीन जिवोवच्या खातीर. आनी एक दीस हें जिवीत म्हणलें तेणें आमी देवाच्या हातांत फाटीन दिवंक आसा. देव तें केदां विचारता आमकां कळीत ना, पूण आमी तयार आसूंक आसा. आज खंडीत जावन ह्या कुटुंबाक वर्तें दूख कित्याक ताच्या मोगाचें आज ताचे तावन पयस वेते आसा. पूण ते वेता देवा लागीं रचलेल्या रचणारा लागीं आमी विचारूं पुरो कित्याक ताका आपयलें आनी की सुमार वर्सां ह्या संवसारांत ताणें जियेता आसलें. पूण देव विंचता आसतना बऱ्यांक विंचता. आज खंडीत जावन सर्गींच्या राजांत देवाच्या राजांत एका फुला बरी तें थंयसर परचळोन आसा म्हूण आमी पातयेवया. आज ताचे पासून आमी मागया ताणें ताच्या नेणारपणान कितेंय पाताक सूख आदारलां तर सरस्पर देव काकुळदार देव सर ताची पदकां बोगसून दी आनीक ताका म्हूण तयार केल्ल्या त्या सर्गीच्या निवासांत सदांच देवा सांगाता जियोचे भाग देव ताका फोव करून दी म्हण मागया. ह्या पवित्र रितींत फोव ते बरी वांटो घेवचे खातीर देवाच्या कुशेक आड वचून आमी आदारलेल्या सर पदकां आमी उडास काडया. देवा लागचे बोगसणे मागून घेवया. संगात आमी म्हणया हांव पदकी सर पदवीदार देवा आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो कोणी हांव विसरून सांगता मनान चिंतून तोंडांत विसरून वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायतीं पदकां केल्या. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो व्हड अपराध. ह्या पासून भगवान सदा संवकार मरये सगळ्या देवदूतां आनी भक्तां आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या श्रेष्ठपरा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर पदवीदार देव आमची काकूत करूं आनी आमची पदकां बोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. प्रार्थुभ्या. सर पदवीदारा देवा आमच्या बापा तुजो पोत मेलो आनी मरणांतलो पुनर्जीवन जालो म्हणून बोवाडटाना आमी वळखून घेता. ताचे सवें मरण केल्लें विणा आमच्या भयणीक ताचे वरवीं संतोशान पुनर्जीवन जावंक फावो कर म्हूण आमी तुजे लागीं मागता. आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो खरो देव तुजे सवें पवित्र आत्म्याच्या एकपणांत जियेता आनी राजवट चलयता ससनाच्या ससना. सनवायाच्या पुस्तकांतले वसाप. नितीवंताचे आत्मे
देवाच्या हातांत आसात आनी कसलेश्ट कश्ट संकश्ट तांकां लागचे नात. पिशांच्या दोळ्यांक ती मेली म्हणून बोगलें. संवसार सांडून ते गेल्ले ते एक नश्ट दिसलें आनी ताचें मरण तांचो सत्यानाश म्हूण आमकां दिसलें. पूण ती शांतींत जियेतात. मनशाच्या दोळ्यांक तांकां शिक्षा मेळ्ळी म्हूण दिसल्यारी तांची काळजां भरलेली अमर जिविताच्या बरवशान. थोडेंच सोंसल्यांक भरपूर आशिर्वाद मेळटलो, कित्याक देवान तांची परिक्षा केली आनी तांकां आपणा सोवे जियोंक योग्य म्हूण काडली. फुटाक घाल्ल्या भांगारा परी देवान तांची तपासणी केली आनी होमापर्णा परी ताणें तांकां मानून घेतली. देव तांकां भेट दिवंक येतलो आनी त्या दिसा ती सगळींच परजळटली आनी आंगठ्यांतल्या किटाळा परी हेने तेने धांवतली. ती राष्ट्रांची नीत करतली आनी लोकांचेर राजवट चलयतली आनी सर्वेच बरोस ससनाक तांचो राज जातलो. ताचेर पातयेतल्यांक सत समजतले. ताका विश्वासी रावतात ती ताचे सोवे मोगान जियेतली, कित्याक ताणें वेंचून काडलेल्यांक कृपा आनी काकुळतो मेळटली. देवाचें उतार हें. देवाचे उपकार.
धन्या तुझी स्तुती करता कित्याक रसाची गुलाला तुवें उगडल्याय. हालेलुया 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 हालेलुया. सर्वेस्पोर तुमचे सोवे आसो आणि तुमच्या आत्म्याचो वे आसो. जुवांव परमणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका येसुया. जेजून तांकां जाप दिवन म्हणलें, मनशा पुतान महिमा जोडची घडी आतां आयल्या. सतस हांव तुमकां सांगता, गोवांचो कर्ण मातयेंत पडोवन मेल्ले करीत तो एकोडोच उरता. तो मरत जाल्यार यथेश्ट फळ दिता. जो कोण आपल्या जिवाचो मोग करता तो आपलो जीव उगडावन घेता. जो कोण ह्या संवसारी आपल्या जिवाचो द्वेश करता तो आपलो जीव सस्नीक जिविताक सांबाळटा. कोणीय म्हजो सेवाक जाता जाल्यार तो म्हजो पाटलाव करूं. अशें हांव आसा ते म्हजो सेवाकी आसतलो. म्हजी सेवा करतल्याक म्हजो बाप मान करतलो. देवाचे उतर हे वखणी तुका क्रिस्ता. मरण पावल्ली आमची भावा भयणी आमकां सांडून वचनात, बगार ती आमच्या मुखार वेतात. मरण पावल्ली आमची भावा भयणी आमकां आमचे तावन पयस जायनात वा नाश जायनात, बगार ती देवा सांगाता आसात. विनाडेसा आमच्या भयणीक ह्या संवसारी जिवितांतावन आदेवस मागोवंक हांगासर सांगाता जमल्या म्हज्या मोगाच्या भावानो आनी भयणीनो. एक फावटी एका धनियाक व्हड एक जागो आसलो आनी हो धनी चिंता ह्या जाग्यार आतां कितें करचें. देखून तो जागो नितळ करता. सोबीत फुलां फळां आसचे रूख झाडां तो थंयसर लायता. आनी थोडो तेंप जाल्या उपरांत ताका दुसरे कडेन वचोंक आसलें देखून एका नौकाराक तो ते तोट पळोवन कान घेवंक नेमता आनी तो धनी वेता. आनी हो नौकार भोव आपुरबायेन त्या तोटाची जतन करता. भोव आपुरबायेची फुलां फळां थंयसर जातात. आनी थोडो तेंप जाल्या उपरांत थोडीं वर्सां जाल्या उपरांत हो धनी फाटी येता आनी ह्या तोटांत पासायो मारता आसतना ताका भोव आपुरबायेची फुलां फळां दिसतात. आनी तो तांतलें एक सोबीत फूल काडटा आनी नौकार थंयसर काम करचो हें पळयता आनी ताका राग येता आनी बेजारूय जाता. आनी तो धनिया लागीं येवन म्हणटा, धनिया कित्याक तुवें अशें केलें? कितलें सोबीत आपुरबायेचें फूल तें. हांवें इतल्या बऱ्या रितीन ताची जतन केल्ली. म्हाका भोव मोगाचें तें. हांगासर तुका सोडयेतें आसलें. हांगासर बावुल्लीं फुलां आसलीं, दुसरीं फुलां आसलीं, तुका ती कडयेतें आसलें. कित्याक हें फूल तुवें काडलें? आनी धनी त्या नौकाराक जाप दिता, तूं ह्या तोटाचो वारीसदार न्हय, तूं ह्या तोटाचो धनी न्हय. हें फूल आतां म्हज्या कुडांत आसा. हें फूल म्हजें तें आतां म्हज्या सांगाता आसा, म्हज्या कुडांत आसा. जेजू क्रिस्त ते मोगाच्या भावानो आनी भयणीनो, आज जेजू इंच उतरां ह्या कुटुंबादारांक सांगता, विनाडेसा आमची भयण जेजू म्हणटा म्हज्या सांगाता आसा. आनी आयचे देवाचे उतारी आमकां हेंच सांगता. पयले वासाप आमी आयकले जाणवायाच्या पुस्तकांतले प्रामाणीक मनशाचे आत्मे देवाच्या सांगाता आसात. संवसारी दृश्टेक ते नाश जाल्ले बरें दिसता तरी ते सदांच ताच्या देवा सांगाता आसात. उगडापण पुस्तकांत आमी वाचता, थंयसर एक नवो संवसार आसलो आनी थंयसर रडणें, विळाप, मरण, दूख, कश्ट, कंत, बेजाराय कितेंच आसचें ना. देखून मोगाच्यानो
ह्या संवसाराचे की भोव उत्तम संवसार एक आसा ते जावन आसा सर्गींचें जिवीत. आमची भयण त्या उत्तम जिविताक भितर सरल्या. खंडीत जावन आमकां हर एकल्याक बेसाराय भोगता. आमी कितें करयेत? आज आमी आमच्या भयणी पासत मागणे शिवाय हेर कितेंच करूंक शकना. मागणे मात्र ह्या संवसारी जिवितांत आमी कितें आसा आमकां आनी आमच्या मुखार गेल्ल्यांक एक संपर्क करचे हातेर जावन आसा. देखून आमच्या भयणी पासत आमी मागोंक जाय. तशेंच तिच्या कुटुंबादारा पासत आमकां आमी मागोंक जाय. आनी तितलें मात्र न्ही, हर एक मरणाची रीत आमच्याच आत्मीक जिविताचेर आमकां नदर घालूंक एक आपोवण दिता. आमकांय एक दीस मरोंक आसा. आमी त्या दिसाक तयार आसांगी. आज आमकां सोम्या मुखार उबें रावंक आसा तर आमी फावो ते रितीन उबें रावंक शकतांगी म्हणल्या विशयांत नियाळूंक आसा. देखून आज हांगासर ह्या येवकारिस्ताच्या बलिदानांत आमी वांटो घेता आसतना त्याच सोम्याच्या कुडी आनी रक्ता मुखांतर आमकां आत्मीक गटाय जोड घेवया. आमच्या आत्मीक जिविताचेर आमी नदर घालया आनी आमी फावो ते रितीन सर्गींच्या जिविताची नागरीक जावच्याक जियोंक प्रयत्न करया. आमेन. समेस्त आमी उबे रावया. आमची मागणी सरेस्पर देवाक आतां आमी भेटोवया. दयाळ बापा, जिवन क्रिस्ताच्या भावार्थान पवी सेवेच्या वडिलांनी काळजां पेटय आनी जिवनपणाच्या बरवशान जियोवची देव परजा बांदून हाडूंक तांकां उर्बेवंत कर म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. बापा, आमचे मागणे आयक. तुज्या संस्कारांनी पवित्र जाल्ल्या आनी सासणीक जिवीत दिता तें खाण तुज्या पुताची कूड सेवलेल्या आमच्या भयणींक तुजे थंय जिवंत उठय आनी तुज्या सर्गी जेवणाक बसय म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. मेल्ल्या लाजाराक पळोवन तुजो पूत जेजू रडलो. ताच्या भयणींक ताणें बुजयलें. आंतरलेल्या आमच्या भयणी विणांच्या दुखेस्त कुटुंबांक आनी इश्ट मंत्रांक बुजय आनी तांचें दूख हाळू कर म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. मरणाच्या तणीर आसच्या सर्व आमच्या भावा भयणींक बऱ्या मरणाची कृपा दी म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. तुका वळखनासतना जियोवच्या भावा भयणींक तुका वळखून घेवन आनी तुजेर विश्वास दवरून मोरचें भाग दी म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. आंतरलेल्या आमच्या भयणींक जतनेन सांबाळलेल्या ताच्या कुटुंबांक तूं राख आनी तांचें जिवीत तुज्या बेसावांनी भर म्हूण मागता. बापा, आमचे मागणे आयक. एक घडी बरो आमच्या खासगी गरजा पासत ह्या घडी आमी मागया. सर्गींच्या भोवमोगाळ बापा, तूं जावन आसा आमचो रचणार, पोसणार आनी सांबाळणार. आमचो हर एकल्याचो तूं मोग करताय. बऱ्यांतली बरी सर्गींची देणी दिवन तूं आमकां पोसताय. ह्या खातीर आमी तुका हरकां दिता. आमी मागल्लें खंडीत तूं आमकां दिताय म्हणल्यार बरोवशी आनी आमची गरजो आमची मागणी तुका आमी भेटयल्या. तुजी खुशी वयतर जें कितें तुका बरें दिसता तें तूं आमकां दी. विशेश रितीन आमच्या ह्या भयणीक सर्गीचें सूख तूं फावो कर हें आमी मागता क्रिस्त आमच्या सम्या वरवीं. आमेन.
विवत करता कष्टा बाबराचो तुवें मुझे तुकाच मेटोवन दिवचा म्हाका तुवें म्हज्या भाव भयणीनो हे आमचें बलिदान सर पदवेदार देवा बापाक म्हणटा तसलें सावण मागा. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनात नेमी आमच्या न्यायाच्या पदावर सर्वेस्पर मानून घे. सर्वेस्पर आमच्या कणवळ्या बापा, तुज्या साकणी विणाच्या सोडवणे पसत आमी तुका हे बलिदान समर्पिता. जेजूक आपलो सोडवणदार म्हूण तिणें ह्या संवसारांत मानून घेतलो, तर तो ताका दयाळ म्हण सुविदार कसो आतां मेळो म्हूण आमी नम्रतायेन मागता. त्याच क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं सर्वेस्पर तुमचे सवे आसो आनी तुमच्या आत्म्या सवे आसो. आमची काळजा उबार उबिया. आमी ती सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुबिया. वयशामी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर पदवेदार आनी सस्नाच्या देवा, सर काळी आनी सर्वतय जेजू क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी ह्या आमच्या फायद्याचो. मरणांतलो जिवन जाल्ल्या जेजू वरवीं आमकां बागी पुनर्जिविताचो बरवो सोबू देलो. मरण कोणाक सुखाना म्हूण आमकां दूख भोगता तरी अमर जिविताची बसवणी आमकां भोसोवन दिता. सर्वेस्परा, तुज्या बावार्थ्यांचे जिवीत सराना ते बदलता. ह्या संवसारांतले बिडार मोडून वेता आनी सरकार सस्नाचो निवास तयार जाता. देखून आतां देवदूतां बराबर आनी सर्गींच्या सर्व दळबरां सांगाती तुज्या महिमेचें कीर्तन आमी निरंतरी गायता. बापा, खरोच तूं पवित्र, तूं सगळ्या पवित्रपणाची झर. तुज्या पवित्रात्म्याक धाडून ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या सम्या जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आपलेच कुशीन कश्ट मरण ससूंक पेच्या आदी ताणें उंडो घेतलो. तुका दिन वसून तो मोडलो. तो आपल्याशी सांक दिलो आनी म्हळें, हो तुमी समेस्त घेयात आनी खयात. ही म्हजी कूड तुमचे पासून तूं समर्पणची. त्याच पुरे जेवण जाताच ताणें काल्स घेतली. तुका नव्यान दिन वाचलो. ती आपल्याशी सांक दिली आनी म्हळें, तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेया. ही म्हज्या रक्ताची काल्स नव्या आनी सस्नीक कराराचे रगात पातकाचे बोक्साने मेळच्याक तुमचे पासत आनी समेस्त मनशा पासत ते वारोवतलें. हें म्हज्या उगडास साकरा.
Bavartatso gut purgatubia. सुम्या तुझे मरण आम्ही समरता आणि तू परतीस तुझे पुनर्जीवन परगडता. बापा जेजूच्या मरणाचो आणि पुनर्जीवनपणाचो आम्ही भक्तीपणे उडास करता आणि हो जिविताचो उंडो आणि सडवण्याची काल तुका समर्पिता. तुझे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फोव केलें देखून आमी तुका दिन वसता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतेल्या आमा समिस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सरस्परा आख्या पितमेचेर विस्तरलेले तुज्या पोयसवसो उडास कर आनी लियो आमच्या बागेवन बापा पिटर पळोवच्या गोळी बापा आनी सगळे याजाकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगान वडय. सर्वेस्परा तुझे साकरणी विणा डेसाची काकोत कर तिका ह्या संवसारांतली तुवें आपोवन वेली तशी पवित्र स्नाना वरवीं ती मरण जेजू बराबर ती मरण पावली तशेंच ताचे बराबर ती पुनर्जिवंत जाव. पुनर्जिवंतपणाचो बरवसो धरून मेल्यांत ती आमच्या भावा भयणीची काकोत कर. तांकां आनी तुजे इश्टगतींत मरण पावल्या सुमेस्ता तुजे परजळीत मुखामळ पळोवंक फावो कर. आमा सुमेस्तांची दया कर म्हण आमी मागता. ओंकार मरी देवाचे माये संगाती ती सपती भगवंत जुजे भगवान धर्म दोता आनी सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सासनांच्या सुखान आमकां वांटो दी. तांचे संगता तुजी महिमा गावंक आमकां फोव कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्याच जेजू वरवीं त्याच जेजू संगता त्याच जेजू दय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर पदवेदार बापा सर वंदनांनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सडवणदाराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयल्ले मागणें सांगता मागया. आमच्या बाबा सर्वीच्या तुझे नाव पवित्र आसा तुझे राज समकाय तुझी खुशी सदांच सदां तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडतो त्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकल्ल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगूस आनी आमकां ताळ्ळेन पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां सर्वेस्परा सर वायटांतले आमकां निबार. दया करून ह्या जिवितांत सवस्काय समाधान आमकां दी. सर्गींचे भाग आनी आमच्या सोडोंदरा जेजू क्रिस्ताची येणें बरवशान अत्रेकतेल्यांक आमकां तुज्या उदार काकुळतीन सर पातकांतले सुटय आनी सर्व आकांतांतली वाटय. कित्याक रासवटी पदव्यानी महिमा तुजी ससनाच्या ससना. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतांक पळय तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय सोम्या पूण तुज्या पवित्र सभेच्या बोवार्थाचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तुजी येताय राजवट चलयताय ससनाच्या ससनाक. आमेन. सोम्याची शांती सदां काळ तुमचे सोबे आसूं आणि तुमच्या आत्म्या सोबे आसूं. एकामेका शांती दिवया. देवाची शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूट कर. देवाची शेळये संसाराचे पाप करतले आमची काकूट कर. देवाची शेळये संसाराचे पाप करतले आमकां शांती दी. ही जावन आसा देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती. त्या शेळयेच्या जेवणाक पयल्यात आमी सर्व सुभागी. सोम्या तुवें तुज्या घरा येवंक म्हाका फावना पूण एक उतर मात्र उलय आनी म्हज्या आत्म्याक भलायकी मेळटली. ಈಗ ಪರಮ ಪ್ರಸಾದ ಸ್ವೀಕರಿಸುವಂಥ ಸಮಯ.
ಪರಮಪ್ರಸಾದ ಒಂದು ಸಂಸ್ಕಾರ ಆದುದರಿಂದ ಅದನ್ನು ಕೇವಲ ಕಥೋಲಿಕ ಕ್ರೈಸ್ತ ಬಾಂಧವರು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ. Swami
प्रार्थूया. प्रितीवंत बापा, या आमच्या संसाराच्या पयणा वेळार तुझ्या पुताचे मांस आनी रगत आमच्या वाट्याचें जेवण जावंक तुवें दिलें. तरी ह्या पवित्र जेवणान तुवें पोसलेल्या विणा आमच्या भयणीक ससनाच्या जेवणाक आतां बसी म्हूण आमी मागताव तुज्या पुताची सुचे नावी. सर्वेस्वर तुमचे सोबे आसूं आणि तुमच्या आत्म्या सोबे आसूं. आणि सर पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालू. आमेन. वचून यात क्रिस्ताच्या शांतीन तुमकां धाडटा. देवाचे बडुकार. मेल्ले कुडीक मातयेक लावसो कायदो बावडताचे साली प्रमाणे पाळतना धन्य देवाक विश्वासन प्रार्थया. आमच्या बहिणीच्या आमी मातयेक लावता ती विनाशी कूड सर्वेस्पर भक्तांच्या वर्गांत पुनर्जीवनपणान अविनाशी करून तिचो आत्मा भगवंतांच्या जम्यांत मेळो. शे मरणाच्या जाळांतलो आनी पातकाच्या फासांतलो सुटोन बापा लागीं राजी जावन बऱ्या गवळ्याच्या खांदार सस्नीक रायाच्या परिवारांत निरंतरी वैभव आनी भगवंताचो संगात तिका फावो जावं. दयकन बसात. मगाळ बोवा भयणीनो, आमची भयण विणा डेसा या फिरगजेंत आपले बावाडती जिवीत कुटुंबा जिवीत जियेल्ली आनी अशें आपल्या बऱ्या जिणये मारिफात सबारांक प्रेरण जाल्ली तसली देवान तिका परच्या दिसा ह्या संवसारांतली आपणा सरशेन पाटी आपयली आनी आज तिच्या संवसारी जिविताचें हें अंतीम पैण आनी ह्या पैणा संगता तिका अंतीम विदाय वाटोवंक आमी सर्व हांगासर संगता मेळ्ळी आसा. सगळ्या फिरगज कुटुंबांच्या नांवान हांव तिका ससनाचो विशय मागता. आनी आज ह्या मिसाच्या बलिदानाक हांगासर हजर जाल्ल्या सर्व याजकांचो प्रत्येक जावन बाप संतोश हांगाचो पयलेंचो विगार मिसाचें बलिदान मिटयलां. तशेंच सहा बेटोणी कर्ण आमच्या भयणीच्या आत्म्या पासत मागला मात न्हय कुटुंबदारांक बुजावणी पाठयल्ली आसा. ह्या सर्व पदराबांचो हांव उपकार बावडतां सगळ्या फिरगज कुटुंबांच्या नांवान तशेंच दुखेस्त कुटुंबांच्या नांवानय तांचो हांव उपकार बावडतां. तांकां देव बरें करूं. ह्या आमच्या भयणीच्या आत्म्याक शांती मागोवन म्हयन्याचें तशेंच हप्त्याचें मीस म्हणून 20 तारीखेर जून म्हयन्याच्या 20 तारीखेर शनिवारा दीस 11:30 वरांचेर हांगासर दवरला. कुटुंबदारांनी तुमकां सर्वांकय आपोवणें दिल्लें आसा. आनी आतां श्रद्धांजली जाल्ल्या उपरांत हांगासर निमाणें विदायेचें मागणें आसतलें. तें जाल्ल्या उपरांत आतां कोणीय आमच्या भयणीचेर दिश्ट घालूंक ना. निमाणें दिश्ट घालूंक तुमकां अवकाश आसा. पूण तुमी मदल्यान कोणीय येवचें न्हय. कोणीय मदल्यान भायर वयचें. सायडींतल्यान येवन दिश्ट घालन तुमी मदल्यान भायर वयचें. आतां आमच्या भयणीक अंतीम विदाय पाठोवन श्रद्धांजली तशेंच अर्पिता आनी संगतास कुटुंबदारांक बुजावणेचें उतरां हाडून मुखार येता मानेस्त रेमंड डिसोजा. ಆತ್ಮೀಯ ಬಂಧುಗಳೇ, ಕಳೆದ 26 ವರ್ಷಗಳಿಂದ ಪ್ರತಿ ಭಾನುವಾರ ತನ್ನ ಗಂಡ ಸಮೇತ ಚರ್ಚಲ್ಲಿ ನಡೆಯುವಂಥ ಪೂಜಾ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಎದುರು ಕಡೆ ಆಸೀನರಾಗಿ ಬಲಿಪೂಜೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದಂಥ ಸಹೋದರಿ ವೀಣಾ ಡೇಸಾರವರು ಈ ಗಳಿಗೆಯಲ್ಲಿ ನಿರ್ಜೀವರಾಗಿ ಚಿರನಿದ್ರೆಗೆ ಜಾರಿದ್ದಾರೆ. ಅವರು ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿದ್ದರು. ಸುಮಾರು 28 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಶಿಕ್ಷಣ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ತನ್ನನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡು ಒಬ್ಬ ಆದರ್ಶ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಜೀವನವನ್ನು ಕಳೆದಿದ್ದಾರೆ. ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಎಲ್ಲ
ಶಿಕ್ಷಕ ಸಮುದಾಯದ ಗೌರವವನ್ನು ಅವರು ಪಡೆದಿದ್ದಾರೆ. ಆದುದರಿಂದ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಿರುವಂಥ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ಸಮುದಾಯದ ಪರವಾಗಿ ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ಶಿಕ್ಷಣ ಇಲಾಖೆಯ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿರುವಂಥ ಮಂಗಳೂರು ದಕ್ಷಿಣ ವಲಯದ ಕ್ಷೇತ್ರ ಶಿಕ್ಷಣಾಧಿಕಾರಿಗಳು ಈಗಾಗಲೇ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಪರವಾಗಿ ದಿವಂಗತ ವೀಣಾ ಡೇಸ್ರವರ ಸೇವೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸಿ ಅವರಿಗೆ ಗೌರವಯುತ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ವಿದಾಯವನ್ನು ನೀಡುವುದಕ್ಕಾಗಿ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ನಿಂತಿರುವೆನು. ಈ ಪ್ರಕೃತಿಯಲ್ಲಿ ಜನಿಸಿದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಾವು ಅಥವಾ ಅಂತ್ಯವನ್ನು ಪಡೆಯಲೇಬೇಕು. ಇದು ಪ್ರಕೃತಿಯ ನಿಯಮ. ಇದಕ್ಕೆ ಮಾನವನು ಕೂಡ ಹೊರತಾಗಿಲ್ಲ. ಮಾನವನ ಹುಟ್ಟು ಆಕಸ್ಮಿಕ ಹಾಗೂ ಉಚಿತ, ಹಾಗೆಯೇ ಸಾವು ಖಚಿತ. 49 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಹೆಣ್ಣಾಗಿ ಈ ಪ್ರಕೃತಿಗೆ ಆಗಮಿಸಿದಂಥ ಸಹೋದರಿ ವೀಣಾ ಅಕಾಲಿಕವಾಗಿ ನಿರ್ಗಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ ನೋವು ಸಹಿಸಲು ಅಥವಾ ವ್ಯಕ್ತಪಡಿಸಲು ಅಸಾಧ್ಯ. ನಮ್ಮ ಕ್ರೈಸ್ತರ ನಂಬಿಕೆಯಂತೆ ಮತ್ತು ವಿಶ್ವಾಸದಂತೆ ದೇವರು ಮಾನವನನ್ನು ಈ ಭೂಮಿಯ ಮಣ್ಣಿನಿಂದ ರಚಿಸಿ ಬಳಿಕ ತನ್ನ ಶ್ವಾಸವನ್ನು ನೀಡಿ ಜೀವಾತ್ಮವನ್ನು ನೀಡಿದರು. ಅದೇ ಮಾನವ ತನ್ನ ಸಾವಿನಿಂದ ಮರಳಿ ಮಣ್ಣನ್ನು ಸೇರಿಕೊಳ್ಳುತ್ತಾನೆ. ಅರ್ಥಾತ್ ಮಣ್ಣಿನಿಂದ ಮಣ್ಣಿಗೆ ಎಂಬುದು ವಾಸ್ತವ. ಒಬ್ಬ ವ್ಯಕ್ತಿಯ ಶ್ರೇಷ್ಠತೆ ಮತ್ತು ಶ್ರೀಮಂತಿಕೆಯನ್ನು ಆತನು ಎಷ್ಟು ದಿನ ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಬಾಳಿದ್ದಾನೆಂಬುದರ ಮೂಲಕ ಅಳೆಯಲಾಗದು. ಬದಲಿಗೆ ಆತನು ಬದುಕಿದ್ದಾಗ ಹೇಗೆ ಬದುಕಿದ್ದನು ಎಂಬುದರ ಮೂಲಕ ಅಳೆಯಲ್ಪಡುತ್ತದೆ. ಈ ವಿಷಯ ದಿವಂಗತ ವೀಣಾ ಡೇಸ್ರವರಿಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಸಲ್ಲುತ್ತದೆ. 49 ವರ್ಷಗಳ ಸಾರ್ಥಕ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ತಾನು ಏನೆಂಬುದನ್ನು ಸಾಧಿಸಿ ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಒಂದು ಸಾಮಾನ್ಯ ತುಂಬಿದ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದ ಇವರು ತನ್ನ ಶಿಕ್ಷಣದ ನಂತರ ಶಿಕ್ಷಣ ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ ತನ್ನನ್ನು ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡರು. 1998ರ ಬ್ಯಾಚಿನಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಿ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಆಯ್ಕೆಗೊಂಡು ಹತ್ತಿರದ ಮೀನಾದಿಯಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಸೇರಿಕೊಂಡರು. ಇದರ ಮೊದಲು ಅವರು 2 ವರ್ಷ ಪೆರ್ಮನೂರಿನ ತಾನು ಕಲಿತ ಹೋಲಿ ಏಂಜಲ್ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿದ್ದರು. ಬಳಿಕ ಹತ್ತಿರದ ಎಲಿಯರ್ ಪದವು, ನಂತರ ಇನ್ನೂ ಹತ್ತಿರದ ಕಲ್ಲಾಪ ಪಾಟ್ಲ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ, ಬಳಿಕ ಹೆಚ್ಚುವರಿಯಾಗಿ ದೂರದ ಸುಳ್ಯದ ಗುತ್ತಿಗೋರಿನಲ್ಲಿ ಸೇವೆ ಸಲ್ಲಿಸಿ ಪ್ರಸ್ತುತ ದೇರಳಗಟ್ಟಿಯಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿದ್ದರು. ಒಟ್ಟು 28 ವರ್ಷಗಳ ಸಾರ್ಥಕ ಸೇವೆಯನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ತನ್ನ ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಮೀರಿದ ಪ್ರತಿಭೆಯನ್ನು ಇವರು ಹೊಂದಿದ್ದರು. ಒಬ್ಬ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಾಲಾ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿ ಕೇವಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಮಾತ್ರವಲ್ಲದೆ ತನ್ನಂಥ 100 ಶಿಕ್ಷಕಿಯರಿಗೆ ಶಿಕ್ಷಕಿಯಾಗಿದ್ದರು. ಶಿಕ್ಷಣ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇವರು ಒಬ್ಬ ಅಸಾಮಾನ್ಯ ಸಂಪನ್ಮೂಲ ವ್ಯಕ್ತಿಯಾಗಿದ್ದರು. ವೃತ್ತಿಯಲ್ಲಿ CRPಯಾಗಿಯೂ RPಯಾಗಿಯೂ ಇವರು ನೀಡುತ್ತಿದ್ದ ಶಿಕ್ಷಕಿಯರ ತರಬೇತಿ ಬಹಳ ಪರಿಣಾಮಕಾರಿಯಾಗಿರುತ್ತಿತ್ತು. ಎಲ್ಲರನ್ನ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ತಾನು ನೀಡುತ್ತಿದ್ದ ತರಬೇತಿಯನ್ನು ಯಶಸ್ವಿಯಾಗುವಂತೆ ನೋಡುತ್ತಿದ್ದರು. ಅಪೂರ್ವ ದೇಹ ಸೌಂದರ್ಯವನ್ನು ಹೊಂದಿದ ಇವರನ್ನು ಶಿಕ್ಷಕಿಯರು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಸಂತೂರ್ ಮಮ್ಮಿ ಎಂಬುದಾಗಿ ಉಲ್ಲೇಖಿಸುತ್ತಿದ್ದರು. ನೇರ ನಡೆನುಡಿಯ ಶಿಸ್ತುಬದ್ಧ ಅಚ್ಚುಕಟ್ಟಿನ ಇವರ ವ್ಯಕ್ತಿತ್ವ ಎಂಥವರನ್ನು ಕೂಡ ತನ್ನಲ್ಲಿಗೆ ಸೆಳೆಯುವಂತಿತ್ತು. ಯಾವುದೇ ಅಹಂ ಇಲ್ಲದೆ ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಬೆರೆಯುವ ಶ್ರೇಷ್ಠ ಗುಣ ಇವರದಾಗಿತ್ತು. ಸಮಯದ ಪರಿಪಾಲನೆ, ಮೌಲ್ಯಾಧಾರಿತ ಗುಣಮಟ್ಟದ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಇವರು ನೀಡುತ್ತಿದ್ದರು. 5G ಡಿಜಿಟಲ್ ಯುಗದಲ್ಲಿ ಬಹಳ ಬೇಗನೆ ಇವರು ತನ್ನನ್ನು ತೊಡಗಿಸಿಕೊಂಡರು. ಕಂಪ್ಯೂಟರ್ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡು ಶಾಲೆಯ ಎಲ್ಲ ವಿಷಯಗಳನ್ನು ಅವರೇ ಸ್ವತಃ ಮಾಡುತ್ತಿದ್ದರು. ಮಿತಭಾಷಿಯಾಗಿದ್ದ ಇವರು ತನ್ನ ಗೆಳೆತನವನ್ನು ಎಂದೂ ಕಳೆದುಕೊಂಡವರಲ್ಲ.
ಚಿಕ್ಕ ಚೊಕ್ಕ ಕುಟುಂಬ ಇವರದಾಗಿತ್ತು. ತನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಗಂಡ ಹಾಗೂ ಮಕ್ಕಳೊಂದಿಗೆ ಸಂತೃಪ್ತಿಯ ಬದುಕನ್ನು ಬದುಕಿದವರು. ಹಿರಿಯ ಮಗ ತನ್ನ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಮುಗಿಸಿಕೊಂಡು ಸಂಪಾದನೆಗೆ ತೊಡಗಿಕೊಂಡಾಗ ಅವರ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಸಾರ್ಥಕತೆ, ನೆಮ್ಮದಿ ಪಡೆದವರು. ತನ್ನ ಎರಡನೆಯ ಮಗು ಹೆಣ್ಣಾಗಿ ಹುಟ್ಟಿದಾಗ ಬಹಳ ಸಂತೋಷಕ್ಕೆ ಮೇರೆನೇ ಇಲ್ಲದಂತಿತ್ತು. ಆದರೆ ಅದೇ ಮಗು ವಿಕಲಾಂಗ ಮಗುವಾಗಿ ವಿಶೇಷ ಮಗುವಾದಾಗ ಅವರು ಕೊರಗಲಿಲ್ಲ. ಬದಲಿಗೆ ಬೇಸರಗೊಳ್ಳದೆ 12 ವರ್ಷಗಳವರೆಗೆ ಆ ಮಗುವಿನ ಆರೈಕೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಪ್ರೀತಿಯನ್ನು ತೋರಿಸಿದ್ರು. 9 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಈ ಮಗು ಭಗವಂತನನ್ನು ಸೇರಿಕೊಂಡಾಗ ಇವರು ತನ್ನ ಕನಸಿನ ಮನೆಯನ್ನು ಕಟ್ಟುವುದರೊಂದಿಗೆ ಆ ನೋವನ್ನು, ದುಃಖವನ್ನು ಮರೆತರು. ತಾನು ಯೋಚಿಸಿದಂತೆ ತನ್ನ ಕಲ್ಪನೆಯ ಮನೆಯನ್ನು ಕಟ್ಟಿ ಆತ್ಮತೃಪ್ತಿಯನ್ನು ಪಡೆದವರು. ಇನ್ನಾದರೂ ತನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ನೆಮ್ಮದಿ, ಸಂತೃಪ್ತಿ ಸಿಗಬಹುದು ಎಂಬುದಾಗಿ ಬಯಸುತ್ತಿದ್ದಾಗ ಯಾರದೋ ವಕ್ರದೃಷ್ಟಿ ಇವರ ಕುಟುಂಬದ ಮೇಲೆ ಬಿತ್ತು. 10 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ತನಗೆ ಮರಣಾಂತಿಕ ಕಾಯಿಲೆ ಇದೆ, ಆವರಿಸಿದೆ ಎಂಬ ಕಹಿ ಸತ್ಯ ತಿಳಿದಾಗ ಸಹಜವಾಗಿ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಕುಗ್ಗಿ ಹೋದರು. ಆದರೂ ತನ್ನ ನೋವನ್ನು ತನ್ನ ಗಂಡನಿಗಾಗಲಿ ತನ್ನ ಮಗನಿಗಾಗಲಿ ಗೊತ್ತಾಗದಂತೆ ನಟಿಸಿ ನೋಡಿಕೊಂಡರು. ತನ್ನ ಕಾಯಿಲೆಗೆ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದರು. ಇಬ್ಬರಿಗೂ ಕೂಡ ಧೈರ್ಯವನ್ನು ತುಂಬುತ್ತಿದ್ದರು. ಬದುಕಿನ ಬಗ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಅತಿಯಾದ ಆತ್ಮವಿಶ್ವಾಸ ಇತ್ತು. ಅದನ್ನು ಅವರು ಎಂದೂ ಕಳೆದುಕೊಂಡವರಲ್ಲ. ತಾನು ಬೇಗನೆ ಗುಣಮುಖರಾಗಿ ಮರಳಿ ಬರುತ್ತೇನೆಂದು ತಮ್ಮ ಕುಟುಂಬದವರಿಗೆ, ಸಹೋದ್ಯೋಗಿಗಳಿಗೆ, ಸ್ನೇಹಿತರಿಗೆ ಧೈರ್ಯ ತುಂಬುತ್ತಿದ್ದರು. ತನ್ನನ್ನು ನೋಡಲು ಯಾರೂ ಬರಬೇಡಿ, ಬದಲಿಗೆ ತನಗಾಗಿ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ ಎಂಬುದಾಗಿ ಹೇಳುತ್ತಿದ್ದರು. ಏನೇ ಇರಲಿ, ಈ ಭೂಲೋಕದ ಒಡೆಯ, ಈ ಪ್ರಕೃತಿಯ ತೋಟದ ಮಾಲೀಕನಾದ ಭಗವಂತನ ಯೋಚನೆಯೇ ಬೇರೆಯಾಗಿತ್ತು. ತೋಟದ ಮಾಲೀಕನಿಗೆ ತನ್ನ ಇಷ್ಟವಾದ ಹೂ ಆಗಲಿ ಹಣ್ಣನ್ನಾಗಲಿ ಯಾವಾಗ ಬೇಕಾದರೂ ಹೇಗೆ ಬೇಕಾದರೂ ಪಡೆಯುವಂಥ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಇದೆ. ಅದರಂತೆ ಭಾನುವಾರ ರಾತ್ರಿ 11:30 ಹೊತ್ತಿಗೆ ವೀಣಾ ಮೇಡಮ್ ನನ್ನು ಭಗವಂತ ತನ್ನಲ್ಲಿಗೆ ಕರೆದುಕೊಂಡರು. ವೀಣಾ ಎಂಬ ಆಕರ್ಷಣೀಯ ಹೂವನ್ನು ತನ್ನ ಆಸ್ಥಾನದಲ್ಲಿ ಸೇರಿಸಿಕೊಂಡರು. ಇದರಿಂದಾಗಿ ಇಡೀ ಕುಟುಂಬ ಶೋಕಸಾಗರದಲ್ಲಿ ಮುಳುಗಿತು. ತಾನು ಅನಾರೋಗ್ಯಕ್ಕೆ ಒಳಗಾಗಿ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದ 2 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ನಡೆದಂಥ ಘಟನೆ. ಆಧುನಿಕ ತಂತ್ರಜ್ಞಾನವಾದ ಎಐಯನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿಕೊಂಡು ಇವರು ತನ್ನ ಚಿಕ್ಕ ಚೊಕ್ಕ ಸಂಸಾರದ AI ಚಿತ್ರವನ್ನು ಬಿಡಿಸಿ ಫೇಸ್ಬುಕ್ಕಲ್ಲಿ ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ವಿಶೇಷವೆಂದರೆ 9 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ತೀರಿಕೊಂಡ ತನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಮಗು ಬಿಂದಿಯಳನ್ನು ಊಹಿಸಿಕೊಂಡು ಬದುಕಿದ್ದರೆ ಅವಳು ಹೇಗೆ ಇರುತ್ತಿದ್ದಳು ಎಂಬುದನ್ನು AI ಮೂಲಕ ತೋರಿಸಿ ಆ ಕುಟುಂಬದ ಸಂತೋಷವನ್ನು, ಅವರು ಕಂಡ ಸುಂದರ ಕನಸನ್ನು ಅದು ಪ್ರತಿಬಿಂಬಿಸುವಂತಿತ್ತು. ನೋಡುವಾಗ ಕರಳಿ ಹಿಂಡಿ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಭಗವಂತ ಇಷ್ಟೊಂದು ರೀತಿಯಲ್ಲಿ ದುಡುಕಬಾರ್ದಿತ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಅನಿಸುತ್ತಿದೆ. ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಉರ್ಬನ್, ಮಗ ವಿನ್ಸ್ಟನ್, ನಮ್ಮ ವೀಣಾ ಮೇಡಮ್ ಹೀರೋಯಿನ್ ಥರ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬದುಕಿದವರು, ಆದರ್ಶಪ್ರಾಯರಾಗಿದ್ದವರು, ಸಮಾಜದಲ್ಲಿ ತಾನು ಏನು ಎಂಬುದನ್ನು ತೋರಿಸಿಕೊಟ್ಟವರು. ಈಗ ನೀವು ಧೈರ್ಯ ತಗೊಳ್ಳಬೇಕು. ಅವರು ತೋರಿಸಿದಂಥ ಆದರ್ಶ ಮತ್ತು ಮೌಲ್ಯವನ್ನು ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅವರ ನೆನಪನ್ನು ಅಮರಗೊಳಿಸಬೇಕು. ಇದಕ್ಕಾಗಿ ಭಗವಂತನು ನಿಮಗೆ ಬೇಕಾಗಿರುವ ಧೈರ್ಯ, ಸಹನೆ, ಸಮಾಧಾನ ನೀಡಲೆಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತೇವೆ. ಮತ್ತು ನಿಮಗೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರ, ಪ್ರೀತಿ, ಸಹಯೋಗದ ಭರವಸೆಯನ್ನು ನೀಡುತ್ತೇವೆ. ನಮಗಾಗಿ ಶಿಲುಬೆಯಲ್ಲಿ ಪ್ರಾಣತ್ಯಾಗನ ಮಾಡಿ ಪುನರುತ್ಥಾನಗೊಂಡ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತನು ವೀಣಾ ಮೇಡಮನ್ನು ಕೂಡ ಸ್ವರ್ಗಲೋಕದಲ್ಲಿ ಪುನರುತ್ಥಾನಗೊಳಿಸಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ಬದುಕುವ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಾವು ಅಂತ್ಯಗೊಳಿಸುವ ಮೊದಲು ವೀಣಾ ಮೇಡಮ್ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿಗೆ, ನಮ್ಮ ಸಮಾಜಕ್ಕೆ, ಶಿಕ್ಷಣ ರಂಗಕ್ಕೆ ನೀಡಿದ ಸೇವೆಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ
ಆ ಭಗವಂತ ಅವರಿಗೆ ಶಾಶ್ವತ ಶಾಂತಿಯನ್ನು ನೀಡಲಿ ಎಂಬುದಾಗಿ ನೆರೆದಿರುವ ಎಲ್ಲರ ಪರವಾಗಿ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲ ಒಟ್ಟಾಗಿ ಹೇಳುವ ಸಸ್ನ ಸೋವಿಶೇವ್ ದೀತಿಕಾ ಈ ಸುಮಿಯ ನಿರಂತರ ಪ್ರಕಾಶ चेर फंकई समाधानान ती विषय घेऊन दी आमीन. आता कुट म्हणतावन श्रद्धांजली. Praise the Lord. वय मोगाचनो वीणांची अखेर वरेग जवाब प्रेज द लॉर्ड. देर गया बियेनाकात मॉर्न जावन असा सस्निक जीवित ये जावन असले वीणांचे उत्तर ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯರೇ, ದೇವರಲ್ಲ ಮನುಷ್ಯ ಮಾತ್ರನೂ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡ್ತಾನೆ. ಕೊಳೆತದ್ದು ಯಾರಿಗೂ ಬೇಡ. ಅದು ಹೂವಾಗಿರಲಿ, ವಸ್ತು ಆಗಿರಲಿ, ಚಪ್ಪಲಾಗಿರಲಿ, ಇವನ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಉತ್ತಮವಾದದ್ದೇ ಬೇಕು. ಹಾಗಾದರೆ ನಮ್ಮನ್ನು ಸೃಷ್ಟಿಸಿದ ದೇವನು ವೀಣಾಳನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದರಲ್ಲಿ ತಪ್ಪೇನಿದೆ? ದಿವಂಗತ ಜಾನ್ ಡೇಸ ಮತ್ತು ವೆರೋನಿಕಾ ಲೋಬೋರವರ 9 ಮಕ್ಕಳ ಪೈಕಿ ಕೊನೆಯವಳು ನಮ್ಮ ವೀಣಾ. 5 ಜನ ಅಕ್ಕಂದಿರು, 3 ಜನ ಅಣ್ಣಂದಿರ ಮುದ್ದಿನ ತಂಗಿ. ತುಂಬಿದ ಕುಟುಂಬ ನಮ್ಮದು. ಚಿಕ್ಕಪ್ಪ, ಚಿಕ್ಕಮ್ಮ, ಅಜ್ಜಿ ಎಲ್ಲರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಚಿಕ್ಕ ಮಗುವಾಗಿ ಬೆಳೆದ ಅವಳು ಎಲ್ಲರ ಸಂತೋಷಕ್ಕೆ ಕಾರಣ. ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಒಡ್ದು ಬಡ್ದು ನಮಗೆ ಬುದ್ಧಿ ಕಲಿಸಿದ್ರು. ಪೆಟ್ಟು ತಿನ್ನದವಳಂದರೆ ನಮ್ಮ ವೀಣಾ ಮಾತ್ರ. ಅವಳಿಗೆ ಒಂದೇ ಒಂದು ಪೆಟ್ಟು ಅಪ್ಪನಿಂದ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ, ಅಮ್ಮನಿಂದ ಬೈಗುಳ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ. ನಮಗೆ ತಂಗಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಅವಳು ಮಗಳಾಗಿ ನಮ್ಮೊಂದಿಗಿದ್ಲು. ಕಳೆದ ಸಲ ನನ್ನ ಅಕ್ಕ ತುಂಬ ಅಸೌಖ್ಯವಾದಾಗ 15 ದಿನ ತನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿಟ್ಟು ಒಬ್ಬ ತಾಯಿ ತನ್ನ ಮಗುವನ್ನು ಹೇಗೆ ನೋಡಬೇಕೋ ಆ ಸೇವೆಯನ್ನು ವೀಣಾ ಅವಳಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾಳೆ. ನಾವು ಯೋಚಿಸಿದ್ದೆವು, 9 ಜನ ಸೆಲ್ಫಿ ರಾಣಿ ನಮ್ಮ ವೀಣಾ. ಯಾವುದೇ ಫಂಕ್ಷನ್ ಇರಲಿ, ನಮ್ಮ 9 ಜನ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರನ್ನು ನಿಲ್ಲಿಸುವುದು, ಫೋಟೋ ತೆಗೆಯೋದು, ಅಪ್ಲೋಡ್ ಮಾಡೋದು. ನಾನು ಆಗಲೇ ಹೇಳಿದ್ದೆ, ಬೇಡ ವೀಣಾ, ದೃಷ್ಟಿಯಾದೀತು. ಇಲ್ಲ, ಈ ಸಂತೋಷ ಎಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಬೇಕು. ದೇವರು ನಮಗೆ ಕೊಟ್ಟ ಗಿಫ್ಟ್ ಇದು. ಬರೇ ಅಷ್ಟು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಬುದ್ಧಿವಂತಿಕೆ ಇದ್ದ ಪ್ರತಿಭೆಗಳ ಆಗರ ನಮ್ಮ ವೀಣಾ. ಮೊನ್ನೆ ತಾನೇ ನಡೆದಂಥ ಮದುವೆಯಲ್ಲಿ ನಮಗೊಂದು ಪದ್ಯ ಬೇಕಿತ್ತು ರೋಸ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ. ವೀಣಾ 5 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ, ಅವಳ ಅಸೌಖ್ಯ ಯಾವುದೋ ನೆನಪಿಲ್ಲ ಅವಳಿಗೆ, 5 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ಆ ಪದ್ಯವನ್ನು ರಚಿಸಿ ಅದಕ್ಕೆ ಯಾವ ರಾಗ ಸಂಯೋಜನೆ ಮಾಡಬೇಕು, ಯಾವ ರೀತಿ ಆಡಬೇಕು ಅಂತ ನಮಗೆ ಹೇಳಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾಳೆ. ನಮಗೆ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ಹೆಚ್ಚಿನವರು, ನಿನ್ನೆ ಒಬ್ಬರು ಸಿಕ್ಕಿದ್ರು ನನಗೆ. ಅವ್ರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಪ್ರಬಂಧ, ಭಾಷಣ, ಕ್ವಿಜ್ ಕಾಂಪಿಟಿಷನ್ ಏನೇ ಇರಲಿ ವೀಣನಿಗೆ ಕಾಲ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಆಯಿತು, 2 ನಿಮಿಷದಲ್ಲಿ 1 ಅಲ್ಲ 5 ರೀತಿಯ ಭಾಷಣಗಳನ್ನು, ಪ್ರಬಂಧಗಳನ್ನು ಅವಳು ವಾಟ್ಸಪ್ಪಿಗೆ ಹಾಕ್ತಾಳೆ. ಇದು ನನ್ನ ಸ್ವಂತ ಅನುಭವ ಕೂಡ. ಯಾಕಂದರೆ ನನಗೆ ಶಾಲೆಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ವಿಷಯಗಳಲ್ಲಿ ನಾನು ವೀಣನ ಸಹಾಯ ಪಡ್ತಿದ್ದೆ. ಎಷ್ಟೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ಶುಭಾಶಯ ಕೋರುದು, MC ಮಾಡೋದು, ಏನೇ ಮಾಡಿದರೂ ಮೊದಲು ನನ್ನ ಫೋನ್ ಹೋಗ್ತಿದ್ದದ್ದು ವೀಣಾ. ಫೋನ್ ತೆಗೆದ ಕೂಡಲೇ ಪ್ರೇಸ್ ದ ಲಾರ್ಡ್ ಅಂತ ಹೇಳಿಕೊಂಡೇ ಪ್ರಾರಂಭ ಅವಳ ಮಾತು. ಎಲ್ಲ ಯೂಟ್ಯೂಬಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಹುಡುಕಿ ನನಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ಮಾಹಿತಿಯನ್ನು 5 ನಿಮಿಷ, ಸಮಯ ಇಲ್ಲ, ಕಾಯುವುದೇ ಇಲ್ಲ, ಅಷ್ಟು ಟ್ಯಾಲೆಂಟ್. ಡಯಟಲ್ಲಿರಲಿ, ನನಗೆ ನಿನ್ನೊಬ್ಬರು ಶಿಕ್ಷಕರು ಹೇಳ್ತಾರೆ, CRP ಆಗಿ ಶಾಲೆಗೆ ಬಂದಾಗ ಮಕ್ಕಳಿಗೆ ತಿಂಡಿ ತರೋದು, ನಗ್ನಗ್ತಾ ಮಕ್ಕಳೊಂದಿಗೆ ಇರೋದು, ಅವಳ ನಗುವೇ ಅವಳ ಬಂಡವಾಳ, ಎಲ್ಲರ ಆಕರ್ಷಣೆ. ಮನೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಬರುವುದು ಅಸೌಖ್ಯ ಆದಾಗ ಬೇಡ ಹೇಳಿದ್ಲು. ಯಾಕೆ ಹೇಳಿ? ನಗು
ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ನಗು ಅವಳು ಆಸೆ ಪಟ್ಟದ್ದು. ನಿಮಗೆಲ್ಲ ತಿಳಿದು ಅಸೌಖ್ಯ ಅಂತೇಳಿ ಬಂದಾಗ ಎಲ್ಲಿ ನೀವು ಕಣ್ಣೀರಾಗ್ತೀರೋ ಎಂಬ ಅಳುಕು ಅವಳಿಗಿತ್ತು. ನನ್ನ ಎದುರು ಯಾರೂ ಕಣ್ಣೀರಾಗಬಾರ್ದು, ಎಲ್ಲರ ಎದುರು ನಗು ನಗ್ತಾ ಇರಬೇಕು. ಈ ರೋಗವೆಂಬುದು ಕೂಡ ದೇವರು ಕೊಟ್ಟ ಗಿಫ್ಟ್. ಇದು ಶಿಕ್ಷೆ ಅಲ್ಲ ನನಗೆ, ಇದು ಅವಳ ಬಾಯಿಂದ ಬಂದ ಮಾತು. ಪ್ರತಿಯೊಂದರಲ್ಲಿ ಮುಂದಿರುವ ವೀಣಾ ಜೀವನದಲ್ಲಿ ತುಂಬ ಅನುಭವಿಸಿದಾಳೆ. ಖಂಡಿತ ಹೆಣ್ಣು ಮಗುವಾದಾಗ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಪಟ್ಟಿದ್ಲು. 4 ತಿಂಗಳಲ್ಲೇ ಗೊತ್ತಾಯಿತು ನಡೆಯಲಿಕ್ಕೆ ಆಗದ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ. ಆದರೂ ಅವಳು ದೇವರ ಮೇಲಿನ ನಂಬಿಕೆಯನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡಿಲ್ಲ. 12 ವರ್ಷ ದೇವರು ಗಿಫ್ಟಾಗಿ ಆ ಮಗುವನ್ನು ನನಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಸಂತೋಷವಾಗಿ ಹೇಳ್ತಿದ್ಲು. ಪ್ರತಿಯೊಂದರಲ್ಲೂ ಸಂತೋಷ ಕಾಣುವ ವೀಣಾ. ಪ್ರತಿಯೊಂದು ಚಿಕ್ಕ ಪುಟ್ಟ ಯಾವುದೇ ವಿಷಯವಿರಲಿ ಅವಳು ಮುಂದು. ಚಿಕ್ಕದಿರುವಾಗ ಚಿಕ್ಕಪ್ಪ ರಿಕ್ಷಾ ತಗೊಂಡ್ರು, ಎಲ್ಲದರಲ್ಲೂ ವೀಣನ ಹೆಸರು. ವೀಣಾ ರಿಕ್ಷಾ ಅಂತ ಹೇಳಿದ ಕೂಡಲೇ ಆಗ ತೊಕೊಟಲ್ಲಿ ತುಂಬ ಫೇಮಸ್. ಅವಳ ಹೆಸರು ಹಿಂಬದಿಯಲ್ಲಿತ್ತು ವೀಣಾ ಅಂತ ದೊಡ್ಡದಾಗಿ. ಅದೇ ಅವಳ ದೊಡ್ಡ ತಂಗಿ ಗ್ರೆಟ್ಟನ ಹೆಸರು ಎದುರಿತ್ತು. ಇವಳು ವೀಣಾ ರಿಕ್ಷಾ, ನನ್ನದು ವೀಣಾ ರಿಕ್ಷಾ ಹೇಳುವಾಗ ನಾವೆಲ್ಲ ಅವಳಿಗೆ ಚುಡಾಯಿಸುವುದಿತ್ತು. ಹೋಗ, ಅವಳ ಹೆಸರು ಮುಖದಲ್ಲಿದೆ, ನಿನ್ನ ಹೆಸರು ತಿಕ್ಕದಲ್ಲಿದೆ ನೋಡು ಅಂತ. ಇವಳು ಕೋಪದಲ್ಲಿ ಆಗ ಚಿಕ್ಕಪ್ಪನ ಹತ್ರ ಹೇಳ್ತಿದ್ಲು, ನನ್ನ ಹೆಸರು ಕೂಡ ಎದುರೇ ಬರೀಬೇಕು, ನನ್ನ ಹೆಸರು ಯಾಕೆ ಹಿಂದೆ ಬರ್ದದ್ದು ಅಂತೇಳಿ. ಕೋಪ ಬೇಗ ಬರ್ತಿತ್ತು ಅವಳಿಗೆ. ಅವಳ ವಿಷಯ ಹೇಳ್ತಾ ಹೋದ್ರೆ ಅಂತ್ಯ ಇಲ್ಲ. 25 ವರ್ಷ ಉರ್ಬನ್ನೊಟ್ಟಿಗೆ ಸಂಸಾರ ಮಾಡಿದ್ಲು. ಮಗುವನ್ನು ವಿನ್ನುವನ್ನು ಅವಳು ಮಗನ ಹಾಗೆ ನೋಡಲಿಲ್ಲ, ತನ್ನ ಸ್ನೇಹಿತನಾಗೆ. ಕಡೆವರೆಗೂ ಅವನು ಆಟ ಆಡ್ತಾ ಇದ್ದ ಅವಳೊಟ್ಟಿಗೆ. ನಾನು ಹೇಳ್ತಿದ್ದೆ, ಆಟ ಆಡ್ತಾ ಇದ್ದಾನೆ, ಇನ್ನು ಉರ್ಬನ್ನೊಟ್ಟಿಗೆ ಆಡಲಿಕ್ಕೆ ಬಿಡು ಸ್ವಲ್ಪ ಅಂತ ಹೇಳಿ. ಇಲ್ಲ ಅವನು ಆಟ ಆಡ್ತಾ ಇರಲಿ, ಇವಳು ನೋವು ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಅವನು ಬಿಟ್ಟಿರಲಿಲ್ಲ. ಅವಳ ಮೇಲೆ ಕುತ್ಕೊಳ್ಳೋದು, ಕೈ ಹಿಡಿಯೋದು, ತುಂಬ ಅವಳು ಕೊಟ್ಟ ಪ್ರೀತಿ ನಾವು ಇವತ್ತು ಹೇಳ್ತಾ ಹೋದರೆ. ನಾನು ಫೋನಲ್ಲಿ ಗಂಟೆಗಟ್ಟಲೆ ಮಾತಾಡ್ತಿದ್ವಿ, 2 ಗಂಟೆ 3 ಗಂಟೆ. ನಾನು ವೈಗುಳ ಕೂಡ ತಿಂದಿದ್ದೇನೆ, ಎಷ್ಟು ಹೊತ್ತು ಫೋನಲ್ಲಿ. ಇನ್ನೂ ನೆನಪು ಮಾತ್ರ. ಈ ರೋಗ ಬಂದಾಗ ನಾನು ಅವಳಿಗೆ ಹೇಳಿದ್ದೆ, ನೋಡ, ಇದಕ್ಕಿಂತ ಹಾರ್ಟ್ ಅಟ್ಯಾಕ್ ಬರ್ತಿದ್ರೆ ಒಮ್ಮೆಲೆ ಮುಗೀತಿತ್ತು, ಗೊತ್ತೇ ಆಗ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಈಗ ನೋಡು ಬಂದಿದೆ, ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಏನು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ತುಂಬ ಸಂಕಟ ಆಗ್ತಾ ಉಂಟು ಅಂತೇಳಿ. ಆಗ ಅವಳ ಮಾತು, ಅಯ್ಯೋ ನನಗೆ ಇದು ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಯಾಕೆ ಗೊತ್ತಾ, ನಾನು ಆ ಜೀವನಕ್ಕೆ ಈಗಲೇ ಸಿದ್ಧತೆ ಮಾಡ್ಬೋದು. ನನ್ನದು ಏನೆಲ್ಲ ಬಾಕಿ ಇದೆ, ನಾನು ಯಾರನ್ನೆಲ್ಲ ಫ್ರೆಂಡ್ಸನ್ನು ಮೀಟ್ ಆಗಬೇಕು, ಕುಟುಂಬದವರನ್ನು ಸಿಗಬೇಕು, ಯಾರೊಂದಿಗೆ ಕ್ಷಮೆ ಕೇಳಬೇಕು, ನನ್ನ ಎಲ್ಲ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನಿರ್ವಹಿಸ್ಬೋದು. ನನಗೆ ಎಷ್ಟು ಸಮಯ ಏನು ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೂ ನಾನು ಎಲ್ಲವನ್ನು ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಮಾಡಿಡ್ತೇನೆ. ಅವಳು ಎಲ್ಲ ಶಿಸ್ತು, ಸಾರಿ, ಅದು ಇದು ಎಲ್ಲವೂ ನೀಟ್ನೆಸ್ ಅವಳು ತುಂಬ. ಆದರೆ ಒಂದು ನೋವು ಮಾತ್ರ ಇದೆ ನನಗೆ. ಈ ರೋಗ ನನಗೆ ಎಷ್ಟು ನೋವು ಕೊಡ್ತದೆ ಅಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನಾನು ಸಾವಿಗೆ ಹೆದರುವುದಿಲ್ಲ, ನಾನು ನೋವಿಗೆ ಹೆದರ್ತೇನೆ. ಅಲ್ಲಿ ಕೊಡುವ ಇಂಜೆಕ್ಷನ್, ಇದು ನನಗೆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಜೀವನ ನನಗೆ ಯೋಚಿಸುವಾಗಲೇ ಈಗಲೇ ನೋವಾದಾಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. 2ನೇದು, ಮೈ ತುಂಬ ಸಾಲ ಇದೆ. ಈ ಸಾಲವನ್ನು ನನ್ನ ಉರ್ಬನ್ ಮತ್ತು ವಿನ್ನು ಮೇಲೆ ಬಿಟ್ಟೋಗ್ತೇನಲ್ಲ ಎಂಬ ಸಂಕಟವಿದೆ. ಆ ನೋವು ಮಾತ್ರ ನನಗಿರುವುದು. ಉಳಿದ ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಸಿದ್ಧತೆ ನನ್ನಲ್ಲಿದೆ. ನಾನಿಷ್ಟೇ ಹೇಳುವುದು, ವೀಣಾ ಇವತ್ತೆಲ್ಲ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಭಿಮಾನಿ, ನೀವೆಲ್ಲ ಸೇರಿದ್ದೀರಿ. ಅವಳ ನೆನಪು ಶಾಶ್ವತ. ಯಾವತ್ತೂ ಅವಳ ನೆನಪು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ, ನಮ್ಮ ಮನದಲ್ಲಿ ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಉಳಿತದೆ. ವೀಣಾ, ನೀನು ನಮ್ಮ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳಿಸ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀಯಾ? ಸಂತೋಷವಾಗಿರು. ಸ್ವರ್ಗ ಲೋಕದಲ್ಲಿ ನಾವಿಲ್ಲಿ ದುಃಖದಿಂದ ಕಳಿಸಿದ್ರೆ, ಸ್ವರ್ಗ ಲೋಕದಲ್ಲಿ ದೇವದೂತರು
ನಿನ್ನನ್ನು ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ಎದುರುಗೊಳ್ಳಲು ಕಾಯ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ನೀನು ಸಂತೋಷವಾಗಿ ಹೋಗಿ ಬಾ. ಅವಳ 92-93 ಬ್ಯಾಚಿನ ಸಂಗಡಿಗರು ಈಗ ಹೂವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಅವಳಿಗೆ ವಿದಾಯ ಕೋರಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಧನ್ಯವಾದ ಅರ್ಪಿಸಲು ಇಚ್ಛಿಸುತ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ ಎಲ್ಲ ಗುರುಗಳು, ಫಾದರ್ ಹ್ಯಾರಿ ಕ್ರಾಸ್ತಾ, ಫಾದರ್ ಅಶ್ವಿನ್, ಫಾದರ್ ಪ್ಯಾಂಟನಿ ಪಿರೇರಾ, ಫಾದರ್ ಸಂತೋಷ್ ಡಿಸೋಜಾ, ಫಾದರ್ ಜೋಸೆಫ್, ಫಾದರ್ ಮೆಲ್ವಿನ್, ಫಾದರ್ ಜಾನ್ಸನ್, ಇವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿ ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಫಾದರ್ ಮುಲ್ಲರ್, ಇಲ್ಲಿಯ ಧರ್ಮಗುರುಗಳು, ಇಲ್ಲಿ ಮೊದಲು ಸಹಾಯಕ ಗುರುಗಳಾಗಿದ್ದರು ಫಾದರ್ ವಿಲಿಯಂ, ಅವರು ಹಾಸ್ಪಿಟಲಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಪೆರ್ಮನೂರ್ ಚರ್ಚಿನ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಫಾದರ್ ಆಂಡ್ರೆಲಿಯೋ, ಇವರು ಚರ್ಚಿನ ಎದುರು ವೀಣನ ಅಂತಿಮ ದರ್ಶನಕ್ಕೆ ಬೇಕಾದ ಏರ್ಪಾಡುಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಅವರಿಗೂ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿ ಎನ್ನಂಪಯ್ಯ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ನ ಟ್ರಾನ್ಸ್ಪೋರ್ಟ್ ಆಫೀಸರ್ ಸೂಪರ್ವೈಸರ್ ಆಗಿರುವ ಶ್ರೀಯುತ ಸುಪ್ರೀತ್ ಅವರು ಉರ್ಬನಿಗೆ 10 ತಿಂಗಳು ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅವರು ಸಹಾಯ ಮಾಡಿದರೆ ಅದು ಉರ್ಬನಿಗೆ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತು. ಅವಳನ್ನು ನೋಡಿಕೊಳ್ಬೇಕಿದ್ರೆ ಬೇರೆ ಯಾರೂ ಇಲ್ಲ. ಉರ್ಬನ್ನನ್ನು ಆಗಾಗ ಮನೆಗೆ ಕಳಿಸಿ ಅವರಿಗೆ ಬೇಕಾದ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳನ್ನು ಈ ಸುಪ್ರೀತ್ರವರವರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಅವರ ಸಹೋದ್ಯೋಗಿಗಳು ಇವರ ಡ್ಯೂಟಿಯನ್ನು ಅವರು ವಹಿಸಿಕೊಂಡು ಇವರಿಗೆ ಆದಷ್ಟು ಮನೆಯಲ್ಲಿ ಇರುವ ಏರ್ಪಾಡು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಎನ್ನಪ್ಪಯ್ಯ ನಮ್ಮ ಉರ್ಬನ್ನ ಸಹೋದ್ಯೋಗಿಗಳಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ವೀಣಳನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಲು ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಆತ್ಮೀಯರು, ಶಿಕ್ಷಕರಿರ್ಬೋದು, ಅವಳ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇರ್ಬೋದು, ಕುಟುಂಬದವರು ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದೇ ರೀತಿ ಸಹಾಯ ಹಸ್ತ, ಮೊನ್ನೆ 2 ದಿನಗಳಿಂದ ಅವಳು 1 ವಾರ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿದ್ದಾಗ ಉರ್ಬನಿಗೆ ಮಾನಸಿಕ ಸ್ಥೈರ್ಯ ನೀಡಿ ಕುಟುಂಬದವರು, ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಎಲ್ಲರೂ ಇವತ್ತಿನ ಈಗಿನ ಗಳಿಗೆಯವರೆಗೆ ಅವರಿಗೆ ಧೈರ್ಯವಾಗಿ ನಿಂತು ಸಹಕಾರ ನೀಡಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ತುಂಬ ಮನದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಹಾಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಬಂದಿದ್ದೀರಿ, ದೂರ ದೂರದಿಂದ ವೀಣನ ಮೇಲೆ ಅಭಿಮಾನವಿಟ್ಟು ಬಂದಿದ್ದೀರಿ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ. ನಿಜಕ್ಕೂ ವೀಣನ ಆತ್ಮ ಇವತ್ತು ಸಂತೋಷದಲ್ಲಿ ನಲಿದಾಡ್ತದೆ. ತನ್ನ ಮೇಲೆ ಇಷ್ಟು ಜನ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಇದ್ದಾರೆ ಅಂತೇಳಿ ಅವಳಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆಯೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನೀವೆಲ್ಲ ಬಂದಿದ್ದೀರಾ, ಕುಟುಂಬದ ಪರವಾಗಿ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ತುಂಬ ಮನದ ಧನ್ಯವಾದಗಳು. ವೀಣಳಿಗೆ ನಾವೆಲ್ಲ ಶಾಂತಿಯನ್ನು ಕೋರುವ, ಅವಳು ನೆಮ್ಮದಿಯಾಗಿ ಹೋಗಿ ಬರಲಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. आमच्या बहिणींचो आत्मा आमी तुज्या अधीन करता. क्रिस्त ते म्हणल्या सगळ्या बराबर निमाण्या दिसा क्रिस्त संगत पुनर्जिवंती जातली म्हणून तीर भरवशान पातये थांव. या विनाश जिवितांत तुझे साकर्णिक सवार देण्याने तुवें भरलें.
अशें तुज्या उदार मनाचे आनी क्रिस्त ती भक्ताच्या एकवटाची एकूण आमकां दिली देखून आमी तुका दिनवासता सर्वेस्परा आमचें प्रार्थना तूं दयेन मानून घे तुजे साकरणीक सर्गींचीं दारां उगड आनी आमी ह्या संवसारान आजून आसा ती आवडत्याच्या उतरांनी एकामेकाक बुजवण दिवचें कर अशें क्रिस्त सवें पावून तुज्या संगतांनी आमचे भयणी बराबर आमी सगळीं सदां काल जियो क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं वैकुंठात घेऊन तुझ्या येण्यावेळी रक्षसाक्षी तुका स्वागत करू आणि सर्गीच्या जेरुसाल्या शेरा वरून पावू
God
जेसुशी देवा तुझे
Precious Lord, linger near when my light is almost gone. Hear my cry, hear my call, hold my hand lest I fall. Take my hand, precious Lord, lead me on. Precious Lord, take my hand, lead me on. Let me stand. I am tired, I'm weak, I'm worn. Through the storm, through the night, lead me on to the light. Take my hand, precious Lord, lead me on. Ismuso samtana dev maka apaitana rao Jesu tu mujhe sangi aik maka rak maka son ke deens khali naka हात धरून वर माका तुझे घरी हात मोजो घट तूं धर थंय रांदतो म्हाका भर अस्कत हांव पातकी हांव खंय वचूं ना म्हाका कोण दुसरो तूं सोम्या म्हजो आसरो सोड तुका सांग सोम्या कोणाक धरूं When my way groweth drear, precious Lord, linger near. When my light is almost gone, hear my cry, hear my call, hold my hand lest I fall. Take my hand, precious Lord, lead me on. Precious Lord, take my hand,
समयान जेजू क्रिस्ता 3 दिसपणान विषय घेवन तुजेर विश्वास दवरतल्यांचे फोंड तुवें पवित्र केले आनी अशें जरी कुडीनिके उपकारता तरी पुनर्जीवनपणाचो बरोसो वाडयतात हे आमचे प्रार्थना तूं मानून घे. त्या पणांत तुजे साकरणीक विणाक शांत विश्व मेळो तूं समचे पुनर्जीवनपणाने जिवीत देखून तिका पुनर्जीवंत करतस. तुझ्या मुखामळाच्या उजवाडान ससनाक प्रकाश बघूंक तिका पावय. तूं जियेताय आनी रास करताय ससनाच्या ससनाक. आमच्या बहिणीक या जिवितांतल्या आपणा सरशीन देवान आपयली देखून मातयेची केल्ली तिची कूड आमी मातयेक लायता. पण मेल्ल्यांतलो प्रथम जीवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपले कुडी सारकी अविनाशी करतलो. देखून आमच्या बहिणीक सुमयेचे अधीन करुया. सुमी आपले शांतीन तिका वेगो आनी निमाणे दिसा तिची कूड पुनर्जिवंत करो. आमच्या बहिणी बसत आमच्या सुमय जेजू क्रिस्त लागीं आमी प्रार्थुया. ताणें म्हळें हांव पुनर्जिवंतपणाने जिवीत म्हाका सत मानता तो मरा जाल्यार जियेतलो आनी म्हजे तें जियेता आनी म्हाका सत मानता तो ससनाक मोरसो नांव. लाजरसच्या फंडार तरडलोय समया आमची दुकां पुसून काड. तुवें मेल्ल्यांक जिवन केलें आमच्या भयणीक ससनीक जिवीत दी. आपले पाप रडलेल्या स्वराक तुवें सर्ग बसयलोय. आमच्या भयणीक तुज्या राजांत घे. आमच्या भयणीक पवित्राना वरवीं नितळ केली आनी पवित्र तेलान तिचेर मोर मारली. तुज्या घेवंतच्या जम्यांत तिका एकवटाय. आमच्या भयणीक तुज्या कुडी रक्ताच्या जेवणान पोसली. तिका तुज्या सर्गीच्या जेवणाक बसय. आमच्या भयणीच्या मरणा वरवीं आमी समेस्त दुखेस्त जाल्या. पवार्थाच्या बसवणेन आनी ससनीक जिविताच्या उर्वशान आमकां देव दी. आमच्या बापा सर्गीच्या आमचो दिसपडटो त्रासा संकारी आनी आमचे सुपेरा मोक्षिता तशें आमची पातकां बोगस आनी आमकां ताळें पडोवन दिनाका सर्वेस्परा आमी तुजे लागीं प्रार्थना. तुज्या मेल्ले साकरणी विणांची काकोत कर. आपल्या करण्याची शिक्षा तिका दिवं नाका कित्याक तुजी कुशी पाळून तिका मौन आसलें. खऱ्या बावडटा दंगा बावडटा तें एकवटायली तेच परी तुजे काकोतीन सर्गी देवदूताच्या वरांत तिका स्वागत मेळो. क्रिस्त आमच्या सुमया वरवीं देवा तूं भक्ती बरीत मागण्या कान दिताय. आज भक्ती निकेपले हे तुजे साकरणे विणा डेसाक दिसलेल्या संगता सर्गींच्या सुखांत वांटला बाई. क्रिस्ता आमच्या सुमया वरवीं सासनाचो विशय आमेन. आमी पोळ्या ओ भयणीका देव स्वाता
देवाच्या भाग्यवंतानो ताच्या आधाराक येयात सर्विस
सांपोनी म्हाका ओडतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पयना तरी आसता सूर्य तरी देवता मोचेर काळखे सपनांतच म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी तुझे सशी देवा तुझे सशी सांपोनी म्हाका ओडतो लागी गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे सशी पयना तरी आसता सूर्य तरी देवता मोचेर काळखे सपनांतच म्हाका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे